जय राम। इन्ना सरनानु चाल आयो चाल चिया चिया में खाली करी और इन्ना चाल आयो चाल चिच्चा और ये धर्म बहन करके तो 21 दिन की उपवास चिच्चा। ये 21 दिन की उपवास ये बेड़ानो एका से एका से चाल आयो बाचा मन बाचा एका से संदेश चिया बिदल की। सबसे पहले निंगन बाबे तुम संदेश चिया, अपना परिचय चिया। से आदि मा लुर बुद्धि कसे ओ माचे ओ दिन आगे बायन मा लिया कसे ने तेंगा फलोने से ने मा लुर बुद्धि चिके चला ये दिन ओ कर सब रे धर ने लुर बुद्धि कते कते से जय धर्म। तो ये मैं तेंगा पोला लिख के थोड़ा सा पूरा शक्ति मान का करके तो सचमुच ना शक्ति प्राप्त ना लगे, एका से प्रार्थना आना चाहिए, एका से प्रवचन आना चाहिए, एका से पूजन आना चाहिए, हुर्मी चीज चाल आयो तिंगी। तो इना ये धर्म बहन रही आदिन बाचन के नींद तेंगा में निंगे चाल आयो एका से बाचा एका से तिंगिया और एका से नाला खाना दे आदिन बाचा तिंगा। सबके जमे जमा जय धर्म जय धर्म। तो चाला माए जब घर में आ रहो शुक्रो दीदी कर घर में, वो दिन हम घर में भी नहीं रहियो, गांव में भी नहीं रहियो, लेकिन हमके सरना माए हमके बोला लाओ तो हम घर चल लियो। और हमके जैसे ही पता लाए कि उकर घर में सरना झंडा आया हो कह के तो हम देखे चल गेलियो। हमके जवास भी नहीं लागत रहो एक बार, लेकिन सरना माए हमके घींच के ले गलो और कहे लागलो, हमके सवाल और जवाब देवे लागलो कि तो सेवा कर बेटी सेवा कर। फिर भी हम उके सवाल कर लियो कि हम कैसे सेवा करियो माए, तो के कर घर में आई से के सेवा करवाबे कि हम के कह के तो कहा था वो भी कर तो 21 दिन सेवा और तो भी कर बेटी 21 दिन सेवा। तोरो बहुत दुख और तकलीफ हो तो के देखा थी हम से तो के हम आज तो के उपास देवा थी 21 दिन कर, लेकिन तो घर में दुरा में सबके बारन करे परिवार में और 21 दिन मीठ और मछली दारू और हाड़ी खाए नहीं बोलबे कह के हमके कह रहो सरना माए। ऐसने हम घर परिवार के सबके माना कर लिया और मान गेल तो सरना माए कर दुआ से, सरना माए कर दुआ से एकदम मानल तो नु मने। और 21 दिन सेवा और पूजा हम कर लिया माए के, लेकिन हम माए के कह लियो अगर हम दिन भर उपास रहबो माए तो हम कैसे रहे पारबो। हमर घर में छोटे छोटे छुआ पुता हथुन, काम धंधा करे वाला छुआ लगियो, हम हमके कुछ खाए पिए ले नहीं देबे तो हम कैसे करबो कह लियो। तो माए कहलो ठीक हो बेटी, तो के दिन भर उपास रहना हो और सांझ के बस एगो फल खाए के रहना हो, एगो सेब और पानी पी के ही रहना हो, तो के दिन भर कह रहो। वैसने हम सेवा और पूजा कर लियो उपास प्यास करके सरना माए के। तो आज हमके चाला टोंगा बुला लो जैसे हमारे 21 दिन पुर लाओ तो सरना माए हमके कहलो कि ते चाला टोंगा जाबे बेटी और झंडा चढ़ावे सरना में, तो के दुआ और आशीर्वाद देबो बेटी से ले। तो आज हमार दुरा ले बेटी, तो के कोई नहीं लाना धर पकड़ के, तो के हम लेनियो बेटी हम लेनियो, तो के शक्ति और भक्ति दे ले से ले। तो के जैसन हम बताइयो जैसन तो के सवाल देइयो बेटी तो वैसन सबके सामने बोल बेटी वैसन बोल। आज हमके सरना माए बुला के अपन चरण में अपन द्वार में अपन शक्ति से अपन भक्ति से हमके आशीर्वाद दे हो कि हम जेके भी झाड़बो फूकबो जेके भी आशीर्वाद रखतो सरना माए कर धर्मेश बाबा कर ऊ मन कर दुख और तकलीफ दूर हो जातो कही हो हमके। लेकिन सरना माए के हम पूछलियो सवाल कर लियो जवाब कर लियो जैसा तैसा, लेकिन कहलो कैसे झाड़बो फूकबो कह के सवाल कर रही हो माए से। तो सरना माए हमके कहलो कि तो कुछ नहीं करबे बेटी कुछ नहीं देबे देबे, बस हमर पुकार करबे तो घर में इसकी याद करबे और सबके झाड़ फूक देबे। ऐसा हमके दुआ और आशीर्वाद दे हो सरना माए हमके। आज हम तो इनकर बीच में बोला थी लेकिन हमके गलत नहीं समझबा कोई, हम नहीं बोला थी हमके सरना माए बुलवात हो हमके धर्मेश ही बुलवात हो, लेकिन हम झूठ नहीं बोलबो, हम सच के झूठ नहीं बोलबो, सच ही बोलबो। आज हम सरना माए कर द्वार में आए के हमके शक्ति और भक्ति मिलो सरना माए दे हो हमके धर्मेश दे हो से सरना माए कही हो। तो के अभी इतना ही बताती हो बेटी तुर घर में तुर द्वार में और आवो हम तो सेवा पूजा करबे कि नहीं कह के सवाल कह रहो, हम सवाल कह रही हो करबो कह के हम घर घर परिवार के सुख रहे शांति रहे खो तो हम जरूर सेवा पूजा करबो कह के गए छियो। तो सरना माए बोल हो हमके कि आवो बेटी तोर घर जरूर आबो, लेकिन तो सेवा और पूजा करबे कि नहीं कही हो, हम करबो कहियो, लेकिन हमर घर परिवार के सबके सुख और शांति रखबे तब सेवा करबो कहियो हम, नहीं तो नहीं करबो। फिर भी सरना माई कही हो हमके कि तुके करे हो तो बेटी तब तोर घर और परिवार के तो शांति रखबे, खुश रखबे तोर परिवार के बेटी, नहीं तो तोर घर परिवार दुखी रख तू, शैतानी मने कभी खुश नहीं रहे दे तू, कभी परेशान एकदम करते रह तू मन के, कभी शांति से नहीं रहे दे तू, आगे नहीं बढ़े दे तू बेटी। सिल हम सरना माई के ही दुआ करे दियो, कृपा कर दियो कि सरना माई जैसे शक्तिशाली मान कोई नहीं है तू, हम नहीं कहत हो सरना माई कहत हो, धर्मेश कहत हो, सेले तो आज सब मिलजुल के चाला टोंका आए हा तो इन गांव वाला गंजार वाला कोई विश्वास ही नहीं रखत रहा कि सरना माई में कितना शक्ति और भक्ति हो, लेकिन आज सबके विश्वास देवे ले सरना माई अपन द्वार ही सबके बुलाए हो, हे सरना माई बुलाए हो, विश्वास रखा सरना माई में तू ही धर्मेश में कि सरना माई के हे को और के हे को धर्मेश बाबा हम इनकर धर्मेश ही लागो, शक्तिशाली मान धर्मेश लगाओ, सीरा सीता माई ही लगाओ, सेहले हम इनके समाज के आगे बढ़ाए ले बुलात हो सबके भाई बहन माई बाप के सरना बुलात हो, सेवा करा कहत हो, लेकिन गांव वाला कोई विश्वास नहीं कर लथुन बेटी, कभी नहीं कर लथुन, लेकिन तो गांव में एक ही निकल ले करण टोली गांव में बेटी सरना माई के विश्वास करे ले, सेहले तो के शक्ति और भक्ति आज हम दे दिलियो बेटी, लेकिन उमन मन में एक भी सोचा था थुन कि तू के कैसे मिल लो कह के उमने सोचा था तुन मन में बेटी, लेकिन तो के उमन कर कुछ नहीं बिगड़ा तो बेटी, कुछ नहीं बिगड़ता, तोर साथ में हम ही हो बेटी, तोर में हम ही हो, तोर शरीर में ही हो, तोर समाज में ही हो बेटी, से तो हमके कभी नहीं भुलाबे और सेवा पूजा करबे बेटी, रोज तो नहीं पारबो कहीं, लेकिन 8 दिन में एक दिन झंडा में पानी जरूर देबे बेटी, तो जरूर देबे। जय धर्मेश जय चाला। की जरूरत है। आज समाज कितना दिग्भ्रमित है, अंधविश्वास में तरह तरह की दिन न रात हमारे समाज को कमज़ोर करने के लिए, हमारे धर्म को नष्ट करने के लिए, हमारे धर्म को बिल्कुल ही भ्रष्ट करने के लिए, हमें विचलित करने के रात ना दिन बहुत सारे शैतानी शक्ति के लोग लगे हुए हैं। इसी बीच में आज धर्म भान मेरा नाम ले के ही आज बुलाई, इसीलिए मैं आ पाया। और ये मेरे को देखी भी नहीं थी, वो बता नहीं पा रही है और ये जानती भी नहीं थी कि चितरंजन उरांव कौन है, लेकिन इनके मुंह से निकला कि चितरंजन धर्म बाबा ही आएगा और हमारा उपवास तोड़ेगा। इस तरह से इनके आवाज़ में आए तभी ढूंढने लगी। ढूंढने के बाद में इनकी जो साथी था उन्होंने बोला कि चितरंजन उरांव तो मुड़मा का रहने वाला है, उनको चलो ढूंढते हैं। फिर मेरे घर में गए थे। तो इस तरह से आज सरना माँ हर चीज़ के बारे में मार्गदर्शन कर रही है। हमें ज़्यादा परेशान होने के लिए ज़रूरत नहीं है, टेंशन लेने की ज़रूरत नहीं है। एक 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 चीज़ को बता रही है हमको, कैसे पूजा करना है, कैसे प्रार्थना करना है, कैसे विनती करना है, कैसे हमें नेतृत्व करना है, किसके अगुवाई में उपवास टूटेगा, तमाम चीज़ को बता रही है। इसीलिए आइए हम सभी लोग अपने अंदर में प्रेम और प्रेम को जगा दें और सारे लोगों को, अच्छे बुरे सब लोगों को अंगीकृत करते हुए अपना सरना की ओर, अपना धर्म की ओर और अपना जो सरना झंडा है, इस महान झंडा के नीचे हम लोग सब आएंगे तो बहुत ही सुंदर अपना समाज होगा। प्राकृतिक की सोच और भोग के हमें बनाने की आवश्यकता है। जय धर्मेश। उसने हमके पुकार के जवाब आदमी के सामने झूठ मत बनाओ के, कभी झूठ नहीं बनबे बेटी, तो कभी झूठ नहीं बनबे। तो के हम शक्ति और भक्ति दे लियो, तो के जैसा चितरंजन दादा तो के आए हो उपवास तोड़े ले, उपवास ही तोर हाथ से टूटतो, कर ही हाथ से टूटतो, हम उके भेज दियो बेटी तोर उपवास तोड़े ले, उके कोई नहीं बुलाए हथुन, उके कोई नहीं हकाए हथुन, जैसा हम कहियो तैसा तू करे जा हो, कितरो कहल तू नहीं करता, कभी नहीं करता बेटी, कभी नहीं करता गलत, गलत भी होता तो ही नु कर लिए बेटी, तो ही उ कहते गलती के सुधरावे, उकर गलती के बतावे, उकर कभी गलत नहीं होता। चितरंजन धर्म बाबा है का तोर, उ कोई नहीं लागो तोर, धर्म बाबा है का, धर्मेश है का। सहल तो के हम सवाल और जवाब दे रही हो कि धर्मेश कर ही हाथ से तोर उपास टूटता 21 दिन में हम कह रही हो बेटी। सहल तो बहुत गोखत रहीन और सोचत रहीन, मन में बहुत घबरात रहीन बेटी कि हमार उपास कैसे टूटता, कह बहुत सोचत रहीन, 21 दिन ते सोचते ही रहले बेटी, लेकिन तो के शांति दे वाला हम कियो कुछ गलत नहीं होता, कभी गलत नहीं करवाता कि को शक्तिमान के हम दे चला मैं धर्मेश बाबा के हम दुआ दे चितरंजन धर्म बाबा के हमर दुआ हो बेटी से ले गाँव गाँव गंजार गंजार घूम के सब कर पियास और उपास तोड़ौला से ले तोड़ दूरा भी भेजियो बेटी के से ले हम तो के भेजियो कुछ उपास तोड़े ले। जियाना में बेड़ो मना लगी भैयारो, नयाना में एड़ो मना लगी बहरो। जियाना में बेड़ो मना लगी भैयारो, कयाना में एड़ो मना लगी भैयारो। पूछा बहरो पूछा भैयारो, धर्म गिनी स्कूल कालो। पूछा भैयारो पूछा बहरो, चलायो स्कूल कालो। चितरंजन गुरु ददस में खा लागे दस, चितरंजन गुरु बाबस ने खा लागे दास। चितरंजन गुरु ददस में खा लागे दस, चितरंजन गुरु बाबस ने खा लागे दस। पूछा भैयारो पूछा बहरो, चला नमी स्कूल कालो। पूछा भैयारो पूछा बहरो, धर्म गिनी स्कूल कालो। तबे चला टोंका नेंदेरा हिते, तबे खुद धर्म टोंका नेंदेरा हिते। पूछा भैयारो पूछा बहरो, चला नमी स्कूल कालो। पूछा भैयारो पूछा बहरो, धर्म नमी स्कूल कालो। चितरंजन दादस नमन में खा लागे दस, चितरंजन धर्म गुरु में खा लागे दा। जियाना मैं एड़ो मना लगी भैयारो, भैयाना मैं बेड़ो मना लगी बहरो। पूछा भैयारो पूछा बहरो, चला नमी स्कूल कालो। पूछा भैयारो पूछा बहरो, चला नमी स्कूल कालो। चापेया होत न मैं